राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपे बात करोला शब्द रे मो कितनी ताकत है। और महात्मा कह्यो है नी, वाणी ऐसी बोलिए, मन का आपा खोय, औरन को शीतल करे, आपो ही शीतल होय। शब्द रे मो बहुत बड़ी ताकत है। एक शब्द तो किने घाव भी कर दे और एक शब्द किने औषध रूपी काम भी आ जावे। शब्द विसारे बोलिए, शब्द के हाथ नहीं पाँव। शब्द विसारे बोलिए, शब्द के हाथ नहीं पाँव। एक शब्द औषध करे और एक लगावे घाव। एक तो वो शब्द जो हारे रो सारो बन जावे, औषधि री जगह काम आ जावे। एक वो शब्द जो उड़ान भरतो वे उन्हें नीचो पटक दे और बहुत बड़ो घाव भी दे दे। शब्द री कीमत अनमोल है। और महात्मा कह्यो है, शब्द रे मो बोलण बोलण में फर्क होया करे। एक तो प्यार ऊं गाली दे दे तो ही धगले ने विचार करनो पड़े, कण कई कह्यो है और इतो प्यार ऊं कीकर कह्यो। एक शाबाश देणा वे, थोड़ी धमकी भरे शब्दों में कह्यो वे, धमकी भरे लहजों में कह्यो वे, तो वो बात तो हकरी वे, लेकिन उन बोलने स्वर रे कारण आगलो नाराज हो जावे। तुलसी मीठे वसन से सुख उपजत सौ ठौड़, वशीकरण एक मंत्र है, तजिए वसन कठोर। तुलसीदास जी महाराज कह्यो है, एक वशीकरण मंत्र है तो एक प्रेम मिठियास है जको वशीकरण मंत्र है। ऐसा मीठा शब्द, ऐसी मीठी वाणी बोलो, आगलो मते ही उन वाणी ने सुनने वास्ते मजबूर हो जावे। यानी ऐसो 1900 वशीकरण मंत्र करे, यानी बे कठोर वसन है जको ने त्याग दो। दोस्तों, आज री अपनी बात है एक साधु, वेश्या और एक राजा रे न्याय री बात है। वेश्या ने साधु एक सत्य रे मार्ग माथे बेवणो आप जणो उपदेश देवे और वा वेश्या मार्ग तो सत्य रो पकड़ भी लेवे, लेकिन आप जाणो कपटी कबू न सुधरे सो साधु के संग, मूज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। कपटी आदमी वे, वो आपरो रंग कदी नहीं छोड़े। मिनख उन्हें 1000 बार भलो परो करी, पण वो ऐन समय आए जणो आपरी बतावे सवारे कोनी। साधु रे शब्दां रो उण वेश्या रे माथे असर तो पड़्यो, लेकिन ऐन समय माथे उण कोई मिनख रे हाथे विश्वासघात कियो, मगर राजा उण बात रो न्याय कर, एन वो न्याय कीकर दिरायो। आप इन बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, आपने इन चैनल माथे पुराने जमाने री बातों सुनावो, तो कई बूढ़िया तो इन बातों ने जाने ही है, इन करे भी है, और कई मोटियार युवा साथी और कई बूढ़िया भी इन बातों ने बड़े साव सुने, क्यों हैंग बातों तो सब और सुनियोड़ी भी नहीं वे। तो आप बातों ने सुनता रहिजो और अच्छा अच्छा कमेंट किया करो, ताकि मने भी ठा पड़े अगली बात किन प्रकार आपने सुनावनी है। देखो, एक पुराने टाइम री कोई बात है। अरे। एक नगर रे में एक वेश्या रहती। अरे। तो वेश्या रहती, बा वेश्या आपरे इतना कुकर्म करती। अरे। आपरो शरीर बेस बेस न कितना ही रुपया कमा दिया होण। अरे। कितो ही धन ऐंठ लियो कई बड़ा बड़ा हस्तियों कनु। अरे। पर वेश्या रो आप जणो दिल नी कदी भरीजियो कि भाई हमें मैं रुपया घणा ही कमाया ना, मैं अपने जको सत्य मार्ग माथे बेवणो चाहिए। अरे। क्योंकि आ एक तृष्णा वे नी। अरे। तृष्णा एक एड़ी डाकण है, आ एक मन री इच्छा पूरी करो तो दूसरी इच्छा भले जागृत हो जाए। अरे। तृष्णा है भल डाकणी, मांस भटूके खाय। अरे। रती रती होंसरे न तोड़ो तोड़ो जाय। यानी होंसरे तो रती रती, अरे। पर खावे तोड़ो तोड़ो जणो कटे होंदा लागे। अरे। आ तृष्णा है, इन्हें शांत करने की कोशिश करो, इन्हीं इच्छा पूर्ण करने की कोशिश करो तो और इच्छा नवी जागृत हो जावे। अरे। इन वास्ते इन माथे तो जितो संयम रे, जितो इन माथे प्रतिबंध रे, इतो ही बढ़िया बात है। तो बा वेश्या कुकर्म करे, गांव रे मों कई सेठ साहूकार बहुत बड़ा बड़ा पइयावाळा उठे आवे और उणरो नृत्य देखे, एन आपरो मन बहलावे। अब देखो, यूं करते करते एक दिन वर्तमान बीता है। उण नगरी रे मों एक बार एक संत महात्मा आया। अरे। वे जो संत महात्मा आया फिरता फिरता, और महात्मा कठे रुके, जठे घणा मिनख बैठा वे, उठे जको आवे, मिनख कने मिनख ही आवे। महात्मा दिन री बदाण उण नगरी रे मों प्रवेश होण ढूका, गांव रे मों बड़ते ही डावी साइड रे मों एक वेश्या रो कोठो। अरे। उण वेश्या रे कोठे रे माथे आप जाणो 100-150 मिनख खड़ा। अरे। नृत्य देखण ने आयोड़ा। अबे। महाराज री नजर पड़ी, महाराज देख्यो, अठे भाई कोई सत्संग हालती होई। अबे। आपां ही अठे जाओ देखो। महाराज उठे गया। एन जान देखे तो मों है जको कई है अच्छा अच्छा जको इत्र फुलेल लगावड़ा न कई सुगंधित कमरा सजावड़ा। अबे। एन हैंग कुर्सी रे माथे लेण भाई बैठा, आसन रे माथे बैठा। अरे। उण वेश्या रो नृत्य देखण सारू। अरे। महाराज ने मों जातो ही ठा पड़ गयो, ओ, अठे तो बात बीजी है। अबे। पण आपणे तो अठे बणे ही कोनी। अबे। अबे तो भगवान रा भगत हो। और आ वेश्या है, आपरो शरीर बेस बेस न रुपया भेळा करे। अबे। इण वास्ते आपां ने अठे रहणो ठीक नी है। अरे। महात्मा उठूं बारे निकळ ढूका न वेश्या हेलो कियो, महाराज थे बारे कीकर जाओ? अबे। बस सज धज न मैं हमार आऊं छूं। महाराज कहो भाई, ए इता जणा बैठा है, इता जणों बीच में मैं जको और हाथे बैठ नी सकूं। अबे। जद ए हैंग उठ जावे तो थूं मने हेलो कर दीजे। अबे। मैं बारे बैठूं। वेश्या देख्यो महाराज रुपया हला दे। बारे बैठा है जको थोड़ी देर जो हेलो कर लां, ए हैंग उठी जणो। अबे। अब देखो, उण वेश्या आपरो प्रोग्राम शुरू कियो। अबे। आपरो नृत्य शुरू कियो, बाजा बजावण वाला बाजा बजावे, एन बा वेश्या अच्छो अच्छो नृत्य करे। अरे। एन कई लोग माथे वो फेर फेर कई रुपया उठे नोकणा शुरू कर दिया। दिया। घड़ी एक वो तो एक मोटो पसेड़ी जको बा हेठी भरीज गी, रुपयों रो ढगलो लाग गयो। अबे। अब वो 2-3 घंटा वो प्रोग्राम पूरो होयो, हैंग आप आपरे मार्ग रवाना होया, घरे गया। अबे। एन वेश्या ने याद आई, ओ बारे कोई महात्मा बैठा, वो कह्यो कि इतना जणों रे बीच में मैं आपरो जको प्रोग्राम नी देखूं। अबे। आप अकेला वो जणो हेलो कर दो, हमें मैं एकली हूँ। अब महाराज ने मैं हेलो कर दूं। अरे। वेश्या आपरे घर रे मों दरवाजे रे माथे वेन गळो बारे काढ़ियो है। एन गळो बारे काढ़ ने हेलो कियो, महाराज, हमें थे तोरे आओ, हमें कोनी कुण, मैं एकली छूं। अबे। महाराज कह्यो, आऊं। महाराज उठूं रवाना दे वेश्या रे उण कोठे रे मों। अबे। एन बढ़िया है जको सणगारोड़ी एकदम यो कमरा न रूम न बीजा अच्छा है जको सणगारोड़ा। अबे। महाराज बोला बोला जान बैठा न वेश्या लोटो भरन लेन आई पाणी पावण। अबे। महाराज कहे, पाणी मारे पीवड़ो है। एन इतनी जी थोड़ी जी 5-10 मिनट बेन महाराज उठ न रवाना होण ढूका, वेश्या के इयों कीकर जाओ? अबे। मारो नृत्य को देखो? जणो महाराज कह्यो, ए भाई, मारे नृत्य घणो ही देख्योड़ो है। अबे। अब घणी गी थोड़ी री इणमें सिण सिण जाय। अबे। और घड़ी पलक रे कारणे रमत मति गमाय। अब मारे तो जिंदगी में मैं भक्ति करी। अरे। अब थारो नृत्य देखन मारे कईं आए जको फेरोड़ी माला अळप करणी। अबे। मैं मारी माला अळप करणी नी चाहूँ, मारो कहणो थूं मानती वे। अबे। तो जितना रुपया तू शरीर ने बेस बेस न ए जको रुपया भेळा करे। अबे। अंत समय रे मों ए रुपया थारे काम आई या ओ घर थारे काम आई। अरे। मिनख रो दो घर वे। एक तो घर वो वे जिण घर रे मों जीव बैठो वे। अबे। और जीव बैठो है, अन जीव रे वास्ते वो शरीर एक घर है। अबे। और इण घर ने आपे सुरक्षित राख्यो नी। अबे। तो जीव मों घणा दिन रही। अरे। अण घर ने सुरक्षित राख्यो तो जीव घणा दिन रही। अबे। जे अण शरीर रो ध्यान नी राख्यो। अरे। खावण पीवण रो ध्यान नी राख्यो, उठक बैठक रो ध्यान नी राख्यो, इण शारीरिक रूप हूँ अण शरीर रो ध्यान नी राख्यो। अबे। तो ओ घर धुड़ जाई। ओ घर धुड़ियो जण अण जीव ने ठिकाणो को मिले, पछे ओ जीव निकल जातो रही। अरे। अब कोई बकरियों रो बाड़ो वो, चाहे खेत री बाड़ वो, अबे। खेत री बाड़ बढ़िया ढंग री कियोड़ी वे। उणे मों धोन बायोड़ो वे तो वो धोन बढ़िया अच्छी तरह वहां पे ले सको, घर ले जा सको। वाड़ी हकरी नी हुई तो वो धोन अपने हाथ नी आवे। और बकरी रो बाड़ो वे ने उणे दोळी है जको बाड़ो बराबर कियोड़ो नी वे, तो उणे मों ई है जको उण धन ने कई नार सीतरा उठूं ले जाता रही। तो शरीर रूपी ओ जको जीव रो घर है, एनो शरीर सुरक्षित नी रियो, ओ घर नी रियो, तो अण घर रे मों रेवण वालो जीव नी रहे। इण वास्ते इण घर री रखवाली राखणी बहुत जरूरी है, इण घर रो ध्यान राखणो बहुत जरूरी है। और इण घर ने राखणे वास्ते अपणो घर भी अच्छो होणो जरूरी है। उण घर रो भी ध्यान राखणो पड़े। उण वेश्या ने महात्मा कह्यो, हे वेश्या, जद ओ शरीर, अब तो थारे शरीर में ताकत है, थने इण बात रो कोई एहसास नहीं है। पर थोड़ो सो आगे बढ़न परदे में कर देख, देखो नी, आगे बुढ़ापो आ रियो है। उण बुढ़ापे रे मों थारो कुण धणी होई? जब थारो शरीर ही थारे कहणे में नी वेला, ए रुपया कठे काम नी आवे। रुपया कने नी होया तो आपे कमान खा ले, पर शरीर जड़े तक वो जीवड़ो मों रहे, जड़े शरीर मजबूत होणो बहुत जरूरी है। और जे भगवान री भक्ति नी करी, जड़े तक ओ है जको आप जणो पेट खाली है। एक पेट वो जको भोजन हूँ भरी जावे, एक पेट वो जको भगवान री भक्ति बिना खाली रह जावे। अरे। तो भगवान री भक्ति भी करनी जरूरी है। वेश्या ने महात्मा ऐसा उपदेश दिया, अर बा वेश्या कहूँ तो कामना हूँ महात्मा ने उठे मोय बुलाया। और उण वेश्या रो एकदम यूं मनोदशा फुरी, नो जीव फुरियो, महात्मा रा पग पकड़न कह्यो, हे महाराज, अब मने मार्ग बताओ, मैं कई करूं जणो ओ जन्म है, ओ मारो जीवन है, जको सफल बन जावे। उण टेम रे मों महाराज कह्यो, अब थू यूं कर, गृहस्थी रे मों प्रवेश हो जा। अच्छो घर देखन तू ब्याव कर ले। अच्छो वर देखन ब्याव कर ले, तू गृहस्थी रे मों प्रवेश हो और संतान वे जकी ने बड़ी कर। और आने वाले समय रे मों वा संतान थारी सेवा करी। उणने हाथे हाथे तू राम जी रो नाम, भगवान री भक्ति किया कर। इणमें ही थारो कल्याण है, अन्यथा थारो कल्याण मने होतो दिखे कोनी। वेश्या उण महाराज रो कहणो मान्यो। महाराज री बात रे माथे अमल कियो, ध्यान दियो और उण बात रे माथे मंथन करियो। और वेश्या रे सदैव वा बात मन रे मों घूमती, एन यूं करते करते 1 साल रे मों वेश्या आपरो ब्याव कर दियो। अब वेश्या लारला जका कुकर्म है, नाचणा, गावणा, बजावणा, वेश्यावृत्ति करनी सब छोड़ दी। आपरो घर बसायो। घर बसायो, 1 साल घर बसावड़ो रियो, 2 साल रियो, 3 साल, 4 साल, 5 साल, 7 साल, 10 साल तक उण ब्याव करियोड़ो, पति पत्नी दोई भेळा रहता। पर वेश्या रे घरे कोई बालक जन्म लियो कोनी। लियो। अब उण वेश्या रो जको शरीर हो, वो शरीर कोई संतान ने जन्म दे जेड़ो रियो ही कोनी। उणो शरीर है जको वो नष्ट हो चुको। अब उण वेश्या मन में विचार देख्यो, आपरे पति ने कह्यो, रे अपणो घर खाली रे, अब कई करो। एक दिन आपरे पति ने कोन रे मों बात करी। कोन रे मों बात करी, उण पति देव कह्यो, नहीं, नहीं, थे बहुत ही गलत बात करी है। मारे हाथे ब्याव कियो है तो एड़ो काम मैं करण को दूं? आ थे बहुत ही गलत बात करी। तो ई बा वेश्या एक दिन बात करी, 2 दिन बात करी, हगड़ी जिद करी आपरे पति। एक दिन उणने पति तंग आन कह दियो कि भाई थारे ढूके जो कर ले, बीजो तो मैं कऊं करूं। तो उण वेश्या पड़ोस रे मों एक ब्राह्मण नो घर हो। ब्राह्मण नो घर हो, बे घर रा एंकटी बारे गेवड़ा। आ जको वेश्या मौको देखन गई, ब्राह्मण एक पुत्र हो। उण पुत्र ने जको सोने सोने लेन आपरे घरे आई। एन आपरे पति ने कह्यो, हमें अटू दौड़ो जकी बात करो। अटू आपे दौड़ो जको आगे कोई बीजो गांव है, उण बीजे गांव रे मों जान रेवो आपे। एन हमें अटे आपणे रहने में कोई फायदो है को नहीं। क्योंकि आपे बहुत बड़ो कार्य कियो है, छोरी करी है। और इण छोरी रा समाचार आगे कोई मिनखों तक पूग गया, राजा तक पूग गया, तो राजा आपने मार दी। इण वास्ते कई दिन अटू आपे बाहर जाता रहो। एन उणने बाद रे मों 2-4 वर्ष सबर हो जाई, पछे लड़के ने बड़ो कर दे, पछे आपने कोई पकड़े है नहीं। अब आ वेश्या उण ब्राह्मण ने लड़के ने लेन आपरो गांव छोड़ कोई दूसरे गांव रे मों गई परी। अरे। उठे जान आपरे कोई घर बार कमरो लियो है। अबे। एन उठे जो के तीनी रेवे। एन वेस्या आपरे लड़के ने टाबर ने बड़ो करे, ज्यों ज्यों जो उण ब्राह्मण लड़के ने बड़ो करे, आपरो हमजन के भई ओ मोटो हुई, जणो आपणे कमान दे, आपणी सेवा करे। अबे। अड़ने वा ब्राह्मणी घरे आई ने देखे तो आपरे उण हींडे रे मों होनोड़ो बेटे ने, उठे तो पुत्र तो है ही नी। अबे। एन बा रोवती, कूकती, कुलावती मन में विचार देख्यो, रे मारे हाथे एड़ो धोखो कण कियो। एन बा भगवान ने प्रार्थना करे, प्रभु, जठे भी मारो लाल वे वो एने जको घरे आवणो चाहिए। एन के भगवान रे घरे देर है पण अंधेर कोनी। अरे। पर उण समय रे मों उण ब्राह्मणी रे माथे एड़ी बीती है। एन बा ब्राह्मणी बहुत बड़ी दुखियारी। ब्राह्मण ब्राह्मणी दोई है जो अठी अठी लोगों ने पूछे, लोगों ने भलामण घाले, मारे पुत्र ने कणी देख्यो वे तो उणो पतो बताजो। अबे। छोटो हो, 1 साल रो लड़को हो, उणने कोई लेन गयो परो, चाहे वो कठीने गयो, इण बात रो मने कोई पतो है कोनी। अरे। जणो मिनख पूछ्यो, भाई, थारे लड़के रे हेलण कहूँ है? हेलण तो कईं होणा चाहिए। मारे लड़के रे एक ही हेलण है, छाती रे मों सूर्य रो निशान है। अबे। बीजो कोई हेलण है कोनी। छाती रे मों सूर्य भगवान रो निशान है। कां सा। अब आ बात तो ठेठ फिरते, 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 फिरते राजा तक की बात पूगी। अबे। राजा तक बात पूगी, पण वो लड़को तो हो कोनी, राजा दिरावे तो दिरावे कठो। अबे। आ बात घणी बां पूगी नी, यूं करते, करते, करते ब्राह्मण ब्राह्मणी है जको 10 साल बाद रे मों आपरो हियो हेठो कर लियो। अबे। हियो हेठो कर लियो ने भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु आपरी आ इच्छा ही तो मैं कईं नी कर सकूं। एन मारे हाथे बहुत ही बुरी बीती है। अबे। एन मारो है जको मैं लाल ने जन्म दियो, पण एक दिन मारो लाल है जको मने कदी न कदी मिली जरूर। अबे। उणने मन री जकी आशा हुई, बे इतनी यूं तेज ही, मन रे मों इतो विश्वास हो कि मारो लड़को जठे भी है उठे एक दिन मने जरूर मिले। अबे। अड़ने 10-12 साल पछे री बात है, वो लड़को खासो बड़ो वे गयो। अबे। लड़को खासो बड़ो होयो, 12-13 साल रो होयो। उण ने जको जण गांव रे मां वेश्या रहती नी, अबे। उण गांव बारे कोई मेळो आयो, बढ़िया भारी अच्छो मेळो लागो। उण मेळे रे मां बा वेश्या ही गई। अबे। वेश्या आपरे उण बालक ने लेन गी उठे, मेळे रे मां फिरिया किरा दिन भर। एन दिन री बिदोण हेंग आपो आपरे घरों में, गांवों में निकलिया। उण वेश्या रे हाथ रे मूं वो लड़के री आंगली छूटी, वो लड़को उण मेळे रे मूं फंट गयो। अबे। गम गयो। अब आ वेश्या उण लड़के ने जोवे, लड़को उण वेश्या ने जोवे, माँ, माँ करे, वेश्या उण लड़के होमे जोवे, पुत्र, पुत्र करे, पण वो आपस में भेंटणा कोई। अरे। अंधारो पड़्यो, मिनख उठूं हेंग निकल गया, मेळे आळा दुकानों मंगल करन, दुकानों रे मों जान, कई खाणा बणावे, मों जा जान हेंग हू गया। अबे। एन वेश्या फिरती फिरती काई न कंको घरे आ हेठी बैठी। अबे। हेठी बैठी थोड़ी चीज होश कियो, पछे मन रे मों विचार कर लियो, अपणो होई कोई, आपे कोई जन्म दियो हो कोनी। अबे। जन्म दियो जितो होश करो, एड़ो कई बात है कोनी। आपे तो कोई बीजे रो उठान लायो है, गम्यो तो गम गयो, बीजो तो मकाऊं है। अबे। थोड़ी चीज रोई न पछे उण तो न्यासो कर लियो। अब वो लड़को फिरतो फिरतो उठे गयो और अठीने कोई राजा रा है, जब कोई सैनिक हा फिरे हा। अबे। एन लड़के ने देखियो, लड़के ने पकड़ियो, कुण है भाई? एन लड़के आपरी पेसाण बताई कि मारे फलाणा फलाणी जगह माँ बाप रेवे, अब मारे जाणो कठे, इण बात रो मने पतो है। अबे। राजा रे सैनिकों कहे ने राजा रे दरबार में ले लो, और जका माँ बाप होई, वोर तक राजा हमासार पुगाई, ओए जको राजा अपने आप आप ही न्याय करी, अपणे इण बात रो कोई लेण देणो है कोनी। अब राजा रा सैनिक उण लड़के ने पकड़ ले राजा रे दरबार में गया। अबे। रात भर उठे राख्यो, सुबह राजा ने बात करी के एड़ो एड़ो लड़को है। एन वो लड़को मेळे रे मों मने मिल्यो। अबे। लड़को माँ माँ करतो, उणने पकड़ लेन आया, माँ बाप कठे, इण बात रो मने पतो है कोनी। अबे। राजा उण लड़के ने पूछा तासो कियो, थारे माँ बाप कठे, कठे रेवे, इण बात रो मने तो कई याद है कोनी। अरे। लड़को करे तो जवाब दे, करे जवाब दे कोनी। दे कोनी, बोलो बोलो बैठो। अब राजा इण नगरी रे मों ढिंढोरो पिटवायो कि जिणरो भी लड़को वे, वे अठे आवे। और लड़के रो कई वेर ओळखाण है, कई निशान है, बे बात बतावे, अन पछे उण लड़के ने लेन जावे। अबे। अब राजा वो हमासार पुगायो, वो हमासार फिरतो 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 है जको ठेठ वेश्या तक पुगा। अठीने हमासार हुण ब्राह्मण तक पुगा। और वेश्या हमासार हुणते ही उठूं रवाने हुई। सीधी दे राजा रे दरबार में। अरे। वेश्या देख्यो रे, मैं तो हो ही हेटो मेल दियो, तो ही मिलियो जणो तो हमें तो लेन आवां उने। अरे। मोटो केड़ो, सेवा थोड़ी करी अपनी। वेश्या राजा रे दरबार में जान प्रार्थना करी, राजा हाथ जोड़्या, प्रणाम किया, हे राजन, मारो पुत्र है वो कठे, उण पुत्र ने लौटा दो, मने दे दो। अरे। राजा कह्यो, वो पुत्र तो मारे दरबार में ही रही, उने मारे दरबार में कठी नौकरी माथे लगाऊं, पण वो थारो पुत्र है, इण बात रो कुण कह सके के थारो पुत्र है? अबे। थारे अड़ोसी पड़ोसी कोई है साक्षी, बोने लाओ। वे कहणो सहीजे के वो पुत्र वाकई में इणे घरे जन्म लियो ने वो पुत्र इणो है। अबे। राजा आ बात करी, वेश्या रे चेहरे रो रंग है जो फीको पड़्यो। अबे। फिर भी उण लड़के आपरी माँ ने देखी, वो लड़को होमे देख्यो, वेश्या ने माँ कहतो। अबे। अन वेश्या कह्यो, देखो लड़को मारो है, मैं इने जन्म दियो है, लड़को मारो है, हे राजन, लड़को मने दे दो। राजा कह्यो, लड़के ने दे देऊं, लड़के रे हेलण तो बताओ। और वेश्या विचार करन के छाती रे मों सूर्य भगवान रो निशान है। अबे। वो लड़को मारो है। अब राजा उण लड़के रे छाती रे मों देख्यो सूर्य रो निशान। अबे। पर राजा ने ई बात रो थोड़ो बहम पड़्यो कि जिण समय रे मों मैं बात करी कि लड़के ने मैं अठे राखूं, अड़ोस पड़ोस री पैठ री बात करी ने चेहरे रो रंग चेंज होयो। इण बात रे मों तो कोई डमको लागे। अबे। फिर भी उण वेश्या ने कह्यो, थारो नी हो सके। नहीं साहब, पुत्र मारो है, मारे बेटे ने मैं लेन जाऊं। अबे। इयों करन राजा कह्यो, भाई, हाँ, थारो है जणो तू थारे लेन जा, थे निशानी बता दिया, एनो पुत्र थारो, तू लेन जा परी। बा वेश्या ने यूं होकारो दियो, अन जेड़े बा ब्राह्मणी अन ब्राह्मण दौड़ता दौड़ता राजा ने कह्यो, महाराज दुआई हो, महाराज दुआई हो। राजा कह्यो, वेश्या ने ठहरो भाई। उण ब्राह्मण ने, ब्राह्मणी ने पूछ्यो, कांई होयो? अरे। होयो कांई कोनी महाराज, आज हूँ 12 साल पहला मारे पुत्र घरूं गायब हो गयो। अबे। आपरे दरबार रे मों पुत्र मिल्यो, वो पुत्र मारो है। अबे। अब देखण में तो मैं इने ओळखूं कोनी, क्योंकि साल 12 होया है। अबे। पर वो लड़को मारो है, जके में कोई फर्क है। अबे। राजा कह्यो, 12 साल पहला थारे लड़को गुम होयो, अन ए तो काले परमें गुम होयो, महीनो एक होयो है जी। अबे। ए बड़ो कीनो है, जको माँ बाप उणने तो मिल गया, अब थारे तो 12 साल पहला गुम होयो, थारो लड़को थोड़ी हो सके। अबे। पर राजा तो राजा ही है, न्याय करने वाला राजा कह्यो, देखो, आप लड़के रे निशान कहूँ है, आप कीकर कह सको के लड़को मारो है? अबे। जणो ब्राह्मणी कह्यो, मारे लड़के रे छाती रे मों सूर्य भगवान निशान है। अबे। हाँ? छाती रे मों सूर्य भगवान निशान है। अब राजा असमंजस रे मों पड़्या, के उण वेश्या ही कह्यो के मारे लड़के रे छाती रे मों सूर्य भगवान निशान है। अब ब्राह्मणी कहे के लड़के रे छाती रे मों सूर्य भगवान निशान है। अबे। दोनों री बात रे मों वजन तो लागे, अब आंख्यों रे मों पाणी तो उण वेश्या री आवे, अबे। आंख्यों रे मों पाणी उण ब्राह्मणी री आवे। अरे। राजा देखियो रे, हमें लड़को तो एक अन मावो दो। दो। अब लड़के ने किणने हाथे बहीर करो, कई माँ ने वो लड़को सुपुर्द करो? अबे। ब्राह्मणी ने कह्यो, थारो लड़को होयो कीकर? के लड़को मारो फलाणो फलाणो गांव है, अन उण राम कहानी पूरी हुणाई के इण प्रकार हूँ मारो लड़को गायब होयो। अबे। और इण बात रो है जको थारो सबूत चाहिए तो मारा अड़ोसी पड़ोसी मिनख रेवे, लोग रेवे, वोने पूछ लो। अबे। अणा बात करी वेश्या ने कह्यो, भाई थारी अड़ोस पड़ोस में कोई रेवे? के नहीं, मारे तो अड़ोस पड़ोस में कोनी रेवे, मैं तो कई साल होया अठे रेवो। अन लोग मारे लड़के बीजी जगह जन्म लियो, अठे लोगों ने पक्को तो कोई बतावे नहीं बतावे, पण लड़को तो मारो है, जके में कोई फर्क नहीं। अबे। जणो राजा कह्यो, भाई आ के लड़को मारो है, आ के मारो है, थे दोनों ही यूं अड़बड़ो हो, इण वास्ते यूं करो, लड़के रो आध कर दो। अबे। राजा आपरे सैनिकों ने कह्यो, यूं करो, थे जाओ जको तलवार लेन आओ। अबे। तलवार लेन आओ, लड़के ने बीच में काटो। अबे। आधो इणो, आधो इणो, आधो आधो कर ले जाओ, बीजो तम कहूँ वे। थे दोनों ही को लड़को मारो है, लड़को तो कोई एक माँ रे पेट हूँ जन्म लियो, कोई दोनों माँ थे जन्म दियो कोनी। अबे। इण वास्ते लड़के ने काटो। राजा तलवार मंगाई, बा ब्राह्मणी है जको तरा तरा रोवे, अन बा वेश्या है जको आंख्यों रे मों पाणी नोके रोवे, अन बाथ घालोड़ी ऊभी उण लड़के रे। लड़को मारो है राजा मत काटो, लड़को मारो राजा मत काटो, यूं करे। अब राजा कह्यो, लड़को एक जणो ले जावण ने तैयार हो, तो ब्राह्मणी कहे कि मैं मरी नी दूं इने लड़को, लड़को मारो है, जके में कोई फर्क नहीं। अबे। ने छाती रे मों निशान है, लड़को मारो है। वेश्या ने कह्यो, थूं ब्राह्मणी ने दे सके लड़को? नहीं सा, लड़को म्हारो है। तो हमें मैं तो काट न आध करूं। तो वेश्या कही, भले आध कर दो काट, पण लड़को म्हारो जके में कोई फर्क नहीं। अरे। राजा तलवार उठावण ढूका न ब्राह्मणी वश में पड़ी, नहीं महाराज, काटो मती। लड़को तो म्हारो है, पण वेश्या के म्हारो है, तो इणने देणो तो भले इणने दे दो। अरे। पर म्हारे लड़के ने काटो मती। अरे। ओ संसार देह की जिंदगी में जीणो सहीजे। घणो ही जन्म तो मैं दियो है, 12 साल ओ म्हारे हाथे को रियो, इण बड़ो कियो है, पर मैं यूं ही जाणूं कि मैं इण लड़के ने देख देख न जीऊं, वो लड़को इणने दे दो, इण लड़के ने मारो मती। अरे। इतनी बात करी और वेश्या तो कह्यो, भले मार न आध करो तो ही मैं तैयार हूँ, लड़को तो म्हारो जके में कोई फर्क नहीं। अरे। राजा कह्यो, वाकई में भाई वेश्या, वो लड़को तो थारो है, देख, वो थारो है, थूं कहूँ माथो वढावणी थूं तैयार ही है लड़के रो, इण वास्ते लड़को थारो है। अरे। वेश्या थोड़की हंसी। राजा कह्यो, नीच नारी, लड़को किणरो है? थारे मों तो माँ री ममता ही कोनी, दुष्ट, थारे मों लखण ही नी है नारी रा। अरे। वो लड़को इण माता रो है। लड़के ने कह्यो, बेटा, थारी माँ आ है। अरे। आ थारी असली माँ है। और सैनिकों ने कह्यो, वेश्या ने गिरफ्तार कर लो। वेश्या ने गिरफ्तार करी, दरबार रे में पकड़न लाई और कहने जो बहुत बड़ी सजा देणी पड़ी और 100 हंटर मोरां रे मों मारो इने। अरे। एन वेश्या हाथ जोड़न कह्यो, महाराज, मैं म्हारो गुनो कबूल करूं, एन मने मारो मती। अरे। बोल, कांई गुनो होयो? कि वो लड़को इणरो ही छे। तो थे कांई कीनो? कि म्हारो लड़को हो कोनी, मैं जो एड़ी योजना बणाई, आज 12 साल पहला इण लड़को घोड़िये में हूतो, एन मैं सोरी करन लेन आई, म्हारो लड़को मेले में गुम हो गयो। अरे। मेले रे मों गुम होयो, अब है जको मैं लेवण आई, मैं तो म्हारो ही हो कांई कोनी, पर आखिर रे मों जन्म देवण वाली माँ मैं हूँ कोनी, जन्म देवण वाली माँ आ है। अरे। एन ब्राह्मणी ने ठा पड़ियो, अरे आ वेश्या दुष्ट नारी अण म्हारे लड़के री सोरी करी। एन राजा न्याय कियो कि जन्म अण दियो है तो ओ लड़को इण हाथे ही रही। अरे। एन थे बहुत खोटो कर्म कियो, खोटो काम कियो, इण वास्ते थने तो सजा मिलणी सहीजे ही। पर उण ब्राह्मणी कह्यो कि इण 12 साल म्हारे लड़के ने बड़ो कियो, इण वास्ते आ भी माँ हुई है और इने सजा कुछ दो मती, लड़के ने जो म्हारे भेळो आली लड़को ने लड़के ने मैं लेन जाऊं। अरे। और लड़को वो समझदार हो और आपरा असली माँ बाप मिलिया जणो आपरा असली माँ बाप रे हाथे वो लड़को रवानो होयो। अरे। एन वेश्या ने जो कोण ब्राह्मणी रे कहणो वेश्या ने माफ कीनी, बीजो राजा तो 100 हंटर और जेल में बंद करया। अरे। वेश्या ने और वेश्या रे पति ने उठूं रवाने किया। एन ब्राह्मण ब्राह्मणी आपरे जो गांव गया। अरे। राजा इण प्रकार न्याय कियो और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद है आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला, बात अच्छी लागी हो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। तो दोस्तों, इण चैनल माथे हर रोज आप पुराने जमाने री बातों सुणिया करो, तो एड़ी सुणता रहीजो बातों। फेसबुक माथे आप वीडियो देख रिया हो तो पेज ने फॉलो कर दीजो, और इंस्टाग्राम माथे हो तो चंपालाल बामणी नाम हूँ आईडी ने आप फॉलो जरूर कर लीजो, ताकि हर रोज आपने अपडेट देता रहो। तो मिलांला पाछा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।